नमस्ते, नमस्कार, स्वागत बा आप सबके फिर से एक बार हमरा चैनल में। और आज के रिपोर्ट में आप सबके बता देवे के चाहतनी कि प्रमोद प्रेमी यादव के एगो जबरदस्त गाना फिर रिलीज हो चुकल बा, जौना एल्बम के नाम बा लहरिया लूटा एपीए। जी हाँ, बहुत सुंदर ई गाना बा, जेमें प्रमोद प्रेमी यादव और सिल्फी राज एक साथ ई फिर से धमाका कइले बा। बहुत दिन बाद ये लोग के जोड़ी देखे के मिलल बा और ई गाना बिल्कुल ब्लॉकबस्टर बा। जी हाँ, आप तस्वीर देख रहल बानी। प्रमोद प्रेमी के ई एल्बम लहरिया लुटे पिया बहुत तेज रफ्तार से वायरल हो रहल बा। वैसे भी प्रमोद प्रेमी यादव के तो सारा गाना एक से एक जितना भी गाना बा वायरल ही नजर आवेला, लेकिन ई गाना कुछ नया अंदाज में देख रहल बा। एल्बम में जबरदस्त वायरल हो रहल बा, तो आप सब जाके एक गाना का सर्च करी यूट्यूब पर और सुनी। प्रमोद प्रेमी यादव के साथ साथ शिल्पी राज भी एक गाना में जबरदस्त गईले बाड़ी और एक गाना बहुत तेजी से वायरल बा। फिर मिलत नहीं एगो जबरदस्त न्यूज के साथ, तब तक टेक केयर।